बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों। नाज़रीन, चिन्योड़ और झांग अगले चंद घंटों में सैलाब से शदीद मुतासर हो सकते हैं। इसी तरह हुकूमत पंजाब के मुताबिक सैलाबी सूरत हाल के पेश नज़र अगले 24 घंटे कसूर, लाहौर और साहिवाल के लिए बहुत अहम है। इसी तरह हाफिजाबाद, चिन्योड़, मुल्तान और बहावलपुर के इलाकों में इनखला के लिए हदायत जारी कर दी हैं। यहाँ पर मैं आप लोगों को एक छोटी सी वीडियो दिखाना चाहूंगा जो कि वजीर आला पंजाब मरियम नवाज साहिबा की कोऑर्डिनेटर हैं सायरा अफजल तारड़, जिनका तल्लक हाफिजाबाद से है। इनकी आप लोग गुफ्तगू सुनिएगा और जिस जगह पर ये मौजूद हैं वहां तक, हाफिजाबाद के उस इलाके तक सैलाब का पानी आ चुका है। इसमें आप लोग देख सकते हैं कि वो आपको हदायत जारी कर रही हैं कि किन किन इलाकों में इस वक्त सैलाब का पानी आ चुका है और अगले कुछ घंटों में या एक दो दिन में किन किन इलाकों में मजीद सैलाब का पानी दाखिल हो सकता है। रहीम ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਪਾਣੀ ਉੱਥੋਂ ਟਿਕਣ ਆਇਆ ਹੈ ਤੇ ਅੱਗੋਂ ਮੁੰਜੀ ਦਿਸਦੀ ਪਈ ਹੈ। ਮੇਰੀ ਗੁਜ਼ਾਰਿਸ਼ ਹੈ ਵੇ ਕਿ ਸਾਡੋ ਕੀ ਤੱਕ ਪਾਣੀ ਆ ਗਿਆ ਹੈ, ਅੱਗੇ ਵਟੂਆਂ ਵਾਲਾ ਹੈ। ਇਸ ਤੋਂ ਅੱਗੇ ਜਿਹੜੇ ਬੰਦੇ ਨੇ ਮੋਨਾ ਠੱਟਾ ਸਲਾਮਤ ਔਰ ਬਾਕੀ ਵੀ, ਮੇਰੀ ਗੁਜ਼ਾਰਿਸ਼ ਹੈ ਵੇ ਕਿ ਉੱਥੋਂ ਦੇ ਬੰਦੇ ਆਪਣੇ ਬੱਚੇ, ਔਰਤਾਂ, ਮਾਲ ਡੰਗਰ ਲੈ ਕੇ ਤੇ ਕਿਸੇ ਮਹਿਫੂਜ਼ ਮਕਾਮ ਤੇ ਟੁਰ ਜਾਣ। ਹੁਣ ਇਹ ਨਾ ਹੋਵੇ ਜੋ ਪਿੱਛੇ ਹੋਇਆ ਹੈ। ਹੁਣ ਸਾਰੇ ਬੰਦੇ ਸਾਨੂੰ ਫੋਨ ਕਰਕੇ ਜਿਹੜੇ ਡੇਰਿਆਂ ਤੇ ਨੇ ਉਹ ਆਂਦੇ ਪਏ ਨੇ ਜੀ ਕਸ਼ਤੀ ਕੱਲੋ ਜੀ, ਸਾਨੂੰ ਲੈ ਕੇ ਜਾਓ। ਸੋ ਮੇਰੀ ਗੁਜ਼ਾਰਿਸ਼ ਹੈ ਵੇ ਹੋਰ ਘੰਟੇ 2 ਤੱਕ ਪਾਣੀ ਉੱਥੇ ਵੀ ਆ ਜਾਣਾ ਔਰ ਫਿਰ ਜਿਹੜੀ ਸਾਨੂੰ ਭਾਜੜ ਔਰ ਐਮਰਜੈਂਸੀ ਇੱਥੇ ਪਈਏ ਉਹ ਅੱਗੇ ਵੀ ਪੈਣੀ। ਸੋ ਸਾਡੀ ਇਹ ਗੁਜ਼ਾਰਿਸ਼ ਹੈ, ਅਸੀਂ ਹਾਜ਼ਰ ਹਾਂ। ਮੀਆਂ ਸ਼ਾਇਦ ਵੀ ਇੱਥੇ ਨੇ, ਅਸੀਂ ਸਾਰੇ ਕੈਂਪ ਵੀ ਫਿਰਨੇ ਪਏ ਹਾਂ ਔਰ ਅੱਲਾ ਦੇ ਫਜ਼ਲ ਨਾਲ ਤੁਹਾਡਾ ਚੀਫ ਮਿਨਿਸਟਰ, ਤੁਹਾਡਾ ਵਜ਼ੀਰ ਆਜ਼ਮ, ਤੁਹਾਡੀ ਇੰਤਜ਼ਾਮੀਆਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਹੈ। लेकिन थोड़ा जिहा साडे नाल तावन करो। शुक्रिया जी। जी नाज़रीन, आप लोगों ने देखा कि जो सायरा अफजल तारड़ साहिब हैं वो आवाम को कुछ हदायत जारी कर रही हैं और जिस जगह पर ये मौजूद हैं उस जगह पर भी सैलाब का पानी आया हुआ है। हाफिजाबाद के मुख्तलिफ इलाके इस तरह के हैं जो इस वक्त सैलाब की जद में आए हुए हैं और उन इलाकों के बारे में मैं आप लोगों को बताऊंगा जिन इलाकों में इस वक्त सैलाब का पानी दाखिल हो चुका है। और कुछ इस तरह के इलाके भी हैं जो मेन सिटी हाफिजाबाद है उसके काफी ज्यादा करीब है, यानी कि 8-8, 10-10 किलोमीटर के फासले के वो इलाके हैं जहां पर सैलाब का पानी इस वक्त दाखिल हो चुका है। और कितना नुकसान हुआ है या कितना नुकसान हो सकता है इसके बारे में भी बात करेंगे। लेकिन यहाँ पर नाज़रीन, मरियम नवाज साहिबा का भी एक बयान आया है पंजाब की सूरत हाल के ऊपर कि अचानक बारिशों से दरियाओं में गुंजाइश से ज्यादा पानी आया जिसकी तवक्का नहीं थी। मरियम नवाज का कहना है कि हुकूमती गफलत से कोई जान नहीं गई, अगर बरवकत इक़दाम ना किए जाते तो सैलाब से जानी नुकसान ज्यादा होता। मैं लाहौर में पली बड़ी हूँ, मैंने अपनी पूरी जिंदगी में दरियाए रावी में इतना पानी नहीं देखा। मरियम नवाज का कहना है कि नारोवाल मुकम्मल डूबा हुआ है। गुजरात और सियालकोट भी बुरी तरह मुतासर हुआ है और यहाँ पर भी काफी ज्यादा अवामी नुकसान हुआ है। तो नाज़रीन, वैसे बहुत अरसे से लोग इस बात को जानते हैं, बल्कि अब तो आप लोग भी जानते होंगे कि हर गली मोहल्ले में भी ये बात हो रही थी कि सैलाब का खतरा बहुत ज्यादा है पाकिस्तान में। और जहां पर हम बारिशों की बात करते हैं तो ना सिर्फ अब बल्कि आइंदा आने वाले दिनों में भी बारिशें काफी ज्यादा बताई जा रही हैं। तो बारिशों के बारे में भी पहले बता चुके थे महकमा मौसमियात वाले कि काफी ज्यादा बारिशें होंगी। और इसी तरह अगर हम थोड़ा सा मजीद काम ज्यादा जल्दी कर लेते, जिस तरह हम लोगों ने देखा KPK के मुख्तलिफ इलाकों में सैलाब आया, जिस तरह हम लोगों ने देखा उसके बाद सिंध में बारिशें शुरू हो गई, इसी तरह हम लोगों ने स्वात वगैरह में जिस तरह का जानी नुकसान और माली नुकसान अवाम का देखा, उसके बाद जो बाकी के तमाम इलाके हैं पाकिस्तान के वहां पर हाई अलर्ट जारी कर देना चाहिए था और जो तैयारियां हैं वो शुरू कर देनी चाहिए थी, क्योंकि ये कुदरती आफत है, इससे अल्लाह ही बचा सकता है। तो इंसान कोशिश कर सकता है, लेकिन यहाँ पर हम लोगों ने बहुत सी जगहों पर यह भी देखा कि शायद उन इलाकों में उन जगहों पर कोशिश नहीं हुई। तो खैर, जो होना था वो हो चुका। अब जो आइंदा होगा उसके बारे में हम लोगों को सोचना चाहिए और उसके बारे में हम लोगों को तैयारी करनी चाहिए। तो नाज़रीन, जिस तरह हम लोग देख रहे हैं कि सियालकोट, नारोवाल और करतारपुर का इलाका है जो सा वो मुकम्मल तौर पर डूबा हुआ है। यहाँ पर मैं आप लोगों को एक और वीडियो दिखाना चाहूंगा जहां से सैलाबी रेला जो सा है वो गुजर रहा है
اور اس کے بعد کہا یہ جا رہا ہے کہ جو بارشوں کا سلسلہ شروع ہونے جا رہا ہے تو وہ کافی زیادہ خطرناک ثابت ہو سکتا ہے ان تمام علاقوں کے لیے. تو یہ آپ لوگ ویڈیو دیکھ رہے ہوں گے جس میں دکھایا جا رہا ہے کہ کتنی رفتار سے جو سا سیلابی ریلا وہ گزر رہا ہے اس جگہ پر سے. اسی طرح ناظرین کل کے دن ایک یہاں پر بڑا اچھا اقدام کیا گیا انتظامیہ کی جانب سے کہ جو حافظ آباد سے روڈ جا رہا تھا منڈی بہاولدین کے علاقے میں, تو منڈی بہاولدین کی طرف جو روڈ جا رہا تھا وہ پل کے قریب, نوشو پل کے قریب اس کو بلاسٹ کیا گیا, جس سے پانی کا رخ جو دریائے چناب کے پانی کا رخ ہے وہ حافظ آباد کی طرف نہ آ سکے بلکہ منڈی بہاولدین کی طرف شفٹ ہو جائے. تو جو دو جگہوں سے اس روڈ کو بلاسٹ کیا گیا, یہ آپ لوگ شاید دیکھ بھی رہے ہوں گے اس وقت ویڈیو میں. تو اس سے بھی کافی زیادہ بچت ہو گئی ان علاقوں کی جو دریائے چناب کے قریب ترین لگتے ہیں. یہاں پر ناظرین میں آپ لوگوں کو ایک چھوٹی سی بات بتاؤں گا, جو حافظ آباد کے رہنے والے لوگ ہیں وہ اس چیز کو جانتے ہوں گے, لیکن جو دوسرے علاقوں کے لوگ ہیں ان لوگوں کو شاید اس چیز کا علم نہیں ہوگا کہ جو حافظ آباد کا علاقہ ہے وہ چاروں طرف سے نہروں سے گھرا ہوا ہے. تو اس وجہ سے ہم لوگ یہ کہہ سکتے ہیں کہ حافظ آباد اتنے بڑے بڑے سیلاب سے بھی محفوظ رہتا ہے, سوائے ان چند علاقوں کے جو ان نہروں کے قریب ہیں. جس طرح آپ لوگ جانتے ہیں کہ جو دریاؤں کا پانی ہے جب سیلاب آتا ہے تو پھر ان نہروں میں بھی جو سا پریشر ہے وہ کافی زیادہ ہو سکتا ہے. اور کچھ علاقے اس طرح کے ہیں ان نہروں کے قریب جو کہ اگر ہم نہروں کی بات کرتے ہیں تو ان سے ان علاقوں کی جو مطلب لوکیشن ہے وہ کافی زیادہ نیچے ہے. تو جب وہاں پر فل ہوتا ہے, پانی نکلنا شروع ہو جاتا ہے, تو وہ ان دیہاتوں میں پانی بھرتا ہے جس کی وجہ سے ان دیہاتوں کا کافی زیادہ نقصان ہوتا ہے. اسی طرح جو دریائے چناب کا علاقہ جیسے کہ قادر آباد کی سائڈ کا علاقہ آتا ہے, ونی کے تارڑ, اس کے بعد جو سائرہ تارڑ صاحبہ نے آپ لوگوں کو علاقے گنوائے, وہ علاقے جہاں پر وہ بتا رہی ہیں کہ پانی داخل ہو چکا ہے, پنڈی بٹیاں ہو گیا, رسول پور, جلال پور ہو گیا, اور بہت سے علاقے حافظ آباد کے ہیں جہاں پر ہم لوگوں نے پہلے بھی دیکھا کہ جب سیلاب آیا تو کافی زیادہ نقصان ہم لوگوں کو دیکھنے کو ملا. لیکن اس سے بچا جا سکتا ہے, اب بھی بچا جا سکتا ہے, اور آئندہ خدا نہ خواستہ اگر کچھ ایسا ہوتا ہے تو تب بھی بچا جا سکتا ہے. یہاں پر ناظرین میں آپ لوگوں کو مزید کچھ تصویریں اور کچھ ویڈیوز دکھانا چاہوں گا جس سے آپ لوگ کم سے کم اتنا احساس ضرور کر سکتے ہیں کہ ہمیں اس وقت کس طرح اپنے ان بھائیوں کی مدد کرنی ہوگی, کس طرح ان لوگوں کا ساتھ دینا ہوگا. آپ لوگ دیکھ سکتے ہیں کہ لوگوں کے مویشی ہیں جو سے وہ اس سیلاب کی زد میں آ چکے ہیں, لوگوں کے مویشی مارے جا چکے ہیں, جو کچے علاقے ہیں یا کچی آبادیاں ہیں وہ مکمل طور پر تباہ ہو چکی ہیں. اب ناظرین یہاں پر آپ اس چیز سے اندازہ لگا لیں کہ حافظ آباد کی مین سٹی کو بھی کتنا زیادہ اس سے خطرہ ہو سکتا ہے, کیونکہ اگر ہم منی کے تارڑ کی بات کرتے ہیں تو وہ تقریباً 10 سے 12 کلومیٹر دوری کا فاصلہ ہے حافظ آباد مین سٹی سے. اگر ہم جلال پور کی بات کرتے ہیں تو اس کا بھی اتنا ہی فاصلہ ہے. اگر ہم قادر آباد کی بات کرتے ہیں تو وہ تقریباً 15 سے 18 کلومیٹر کا فاصلہ ہے. اب ناظرین یہ جو تمام علاقے ہیں یہ حافظ آباد کے مین علاقے ہیں اور زرعی علاقے ہیں. اگر ہم جلال پور کی بات کرتے ہیں تو نہ صرف حافظ آباد بلکہ پورے پاکستان میں یہ حافظ آباد کا علاقہ ہے جو سا وہ مشہور ترین علاقہ ہے, کیونکہ یہ رائس مل جو سی ہیں وہ اس علاقے میں کافی زیادہ ہیں, اور نہ صرف پاکستان میں بلکہ پاکستان کے باہر بھی چاول سپلائی کیا جاتا ہے اس علاقے سے. تو اس کے علاوہ اگر ہم پنڈی بٹیاں کی بات کرتے ہیں, اگر ہم قادر آباد والے علاقے کی بات کرتے ہیں, اگر ہم جو ونی کے تارڑ ہے اس کی بات کرتے ہیں, اگر ہم جلال پور کی بات کرتے ہیں, اس کے علاوہ اگر ہم جو سوئیاں والا ایک علاقہ ہے جہاں پر اس وقت کہا جا رہا ہے کہ پانی تقریباً پورے کے پورے گاؤں میں داخل ہو چکا ہے سیلاب کا پانی, اس علاقے کی بات کرتے ہیں تو یہ سارے زرعی علاقے ہیں. ویسے تو انتظامیہ نے جگہ جگہ کے اوپر امدادی کیمپ لگا دیے ہیں, لیکن یہاں پر پھر بھی جو عوام ہے, جو ارد گرد کے لوگ ہیں, ان لوگوں کو بھی چاہیے کہ ان لوگوں کی مدد کریں. اور یقین کیجئے گا یہاں پر دیکھنے کے لیے بھی مل رہا ہے کہ حافظ آباد کا ہر بندہ, یہاں تک کہ جو حافظ آباد کی تاجر برادری ہے وہ بھی اپنے ان بھائیوں کو اس وقت اکیلا نہیں چھوڑ رہی, ان بھائیوں کے ساتھ ہے. ہر قسم کی مدد کی جا رہی ہے, ہر قسم کا ساتھ دینے کی کوشش کی جا رہی ہے, لیکن پھر میں یہی کہوں گا کہ جو انتظامیہ کر سکتی ہے وہ عام عوام نہیں کر سکتی. اور لاسٹ میں آپ لوگوں کو یہ ضرور کہوں گا کہ صرف
इस चीज को अपने माइंड में ना रखें आप कि सैलाब से आपके घर तबाह हो सकते हैं खुदा न खास्ता, या आपके कारोबार तबाह हो सकते हैं खुदा न खास्ता। इससे होने वाले दूसरे नुकसान से भी आप लोगों को आगाह होना चाहिए, यानी कि आप लोग इन इलाकों में बहुत ज्यादा परहेज करें कि आप लोग लोकल जो नलके वगैरह, टूटियां वगैरह, इनका पानी ना इस्तेमाल करें। और खासतौर के ऊपर जिन जगहों के ऊपर ट्रांसफार्मर वगैरह लगे हुए हैं, उन जगहों के जो लोग हैं वो भी एहतियात करें कि कहीं शॉर्ट सर्किट की वजह से आप लोगों को नुकसान ना हो जाए। और फिर एक मेन चीज है जो सी, वो ये है नाज़रीन कि जो इस तरह के इलाके हैं उनमें इन दिनों में बहुत से खतरनाक किस्म के जो जानवर हैं वो बह कर आते हैं, यानी कि सांप और दूसरे जो से अशरात वगैरह हैं, तो इन चीज़ों से भी बचा जाए। तो उम्मीद करते हैं आप लोगों को ये वीडियो अच्छी लगी होगी। अगर अच्छी लगी हो तो लाइक और शेयर करें, चैनल सब्सक्राइब करें। शुक्रिया। अल्लाह।